अस्सलाम वालेकुम। आऊं अज़मत हुसैन अबोड़ो इंडस यूथ वेलफेयर ऑर्गेनाइज़ेशन जो जॉइंट सेक्रेटरी ऐं जेको असांखे मटीरियल मिलियो आहे सिंधी संगत ऑस्ट्रेलिया ऐं उन्हनि जी वॾियूं महिरबानियूं लख तौरा जिन असांखे सपोर्ट कयो ऐं सिंध जे माण्हुनि जी सपोर्ट कई जेके डिफरेंट सिटीज़ खां डिफरेंट डिस्ट्रिक्ट खां माइग्रेट करे टंडे जाम आया आहिनि। उन जे लाइ राशन मटीरियल प्रोवाइड कयो आहे। हीअ तव्हां ॾिसी सघो था राशन आहे ऐं राइस ॾिसी सघो था त हीअ अटो वग़ैरह आहे। असांखे उन्हनि दोस्तनि जेको आहे 60 बैग्स जी राशन जी हेल्प कई, मदद कई, सपोर्ट कई। असां वधि खां वधि सिंधी संगत ऑस्ट्रेलिया जा थोराइता आहियूं ऐं जेको आहे उन सां गॾोगॾु फोकल पर्सन यासीन गुल विसर्जन जा बि थोराइता आहियूं जिन असांजे केस खे या असांजे फाइल खे सिंधी संगत ताईं पहुचायो। लख तौरा इंशाअल्लाह ताला ही जेके अमानतूं असां शाम ताईं इंशाअल्लाह ताला उन्हनि ते डोर बाय डोर ॾेई ऐं उन्हनि ते अमानतूं पुॼाईंदासीं। वॾी महिरबानी सिंधी संगत ऑस्ट्रेलिया जी।